उडेरो लाल स्टेशन जे सिविक सेंटर कॉलोनी जे रहवासिन साईं लालण शाह, डॉक्टर तनवीर बुरड़ो, मोहम्मद रासिम सहतो, सजाद साहवाल, अकरम जत, शाहजहान साहवाल जी अॻुवाणी में वापडा मटियारी ख़िलाफ़ एहतजाज कयो वियो। 3 महीननि खां कॉलोनी जी लाइट बिना जवाज़ कटे छॾी आहे, जंहिं करे रहवासी सख़्त अज़ाब वारी ज़िंदगी गुज़ारण ते मजबूर आहिनि। वापडा अहलकार तारूं पाण पटे खणी विया आहिनि। हथ सां बिजली चोरी कराई पई वञे, बिजली बहाल न कई वई त रेलवे ट्रैक बंदि कयो वेंदो। एहतजाज कंदड़नि जो चवणु आहे त बिजली बंदि हुजण सबबि सख़्त मुश्किलातूं पेश अची रहियूं आहिनि। खोड़ भेरा इख़्तियार खे शिकायतूं कयूं आहिनि, पर केर बि ॿुधण लाइ तयार न आहे। हिननि वफ़ाक़ी हुकूमत खां मुतालबो कयो आहे त फौरी तौर बिजली बहाल न कई वई त सख़्त एहतजाज कयो वेंदो ऐं रेलवे ट्रैक बंदि करे छॾींदासीं। ॿ महीना थियण वारा असांखे तमामु परेशानी, ॾाढी परेशानी आहिनि। हर शइ असांजी लाइट ते तमामु ॾाढो परेशानी आहे। हीअ मर्ज़ी वारा पंहिंजी मर्ज़ी सां लॻाइनि पंहिंजा छॾे वञनि, केरु चवण वारो आहे कोन को। कानूनी असांजी निधणगी आहे, को घणी शइ असांजो कोन्हे को। महिरबानी करे असीं आला माण्हुनि खे चवंदा असांखे वार करियो, असांजो घणी शयूं पर असांखे करियो। मीटरनि जा जेके हींअर लखूं रुपया बिल पिया अचनि न, उहे असांजे मीटर मां चोरी थियल जा बिल आया आहिनि। उहे असांजा हक़ी बिल कोन आहिनि। असांजी पंहिंजियूं चोरियूं थियूं पियूं, असां केतिरो दफ़ो खणंदासीं। अच्छा, जेका चोरी थिए थी उहा चवंदा तव्हां भरियो। हा, उहे चवंदा तव्हां भरियो, बिल शो करियो, असां ईअं चालू करे ॾींदासीं। कटे खणी आहिनि, वापडा वारा कटे खणी आहिनि, मीटर बि वापडा वारा कटे खणी आहिनि, तारूं बि सर्विस जेके लाइनूं आहिनि असांजे घर जूं उहे बि वापडा वारा कटे विया आहिनि। तव्हां वञी ॾिसंदो त ऑफिस भरी पई आहे नोडनि सां ऐं हिननि तारनि सां। हीअ असांजी LT पहिरीं कटियूं, वरी पोइ तारूं कटियूं। छा आहे चए तव्हां बिल कोन था पियारियो, बा नोड खणी आहे। नोड घणे जो आहे हींअर? ग़रीब माण्हू वठे 15-20 हज़ार रुपए नोड आहे। हाणे मूंखे ॿुधायो त हिकिड़ो नोड माण्हू वठे या माण्हू घर हलाए या बिल पियारे। हाणे हींअर तव्हां ॾिसो त हिते आहे कंहिंजो नोड आहे? ॾिसो सभु वापडा वारा कटे खणी आहे न, ॿियो केरु खणी आहे? इहे मीटर बि त लाथनि के वापडा वारनि लाथनि न। असां बिजली जे बारे में बीठा आहियूं। हीअ जेको बिजली असांजी 2022 जा मीटर, उन्हनि जा अञा ताईं बिल जा मीटर अलाए किथे आहिनि। 2010 वारा जेके मीटर आहिनि उहे बि अलाए किथे आहिनि, बिजली जा बिल अचनि पिया। असांजी बिजली जो हाल इहो आहे, जेको 4 महीनो असां ईअं वेठा आहियूं, बिजली आहे कोन ऐं बिलनि ते ज़ोर आहे ऐं बिल टिपल पिया अचनि। केरु पियारींदो? ग़रीब माण्हू किथां पियारींदासीं? हीअ चवंदा बिल पियारियो ऐं मीटर खे क्लियर करियो, तव्हांखे बिजली ॾियूं। हाणे बिजली किथां ॾींदी? टिपल माना अचे थो जेको असांजो बिल, केरु ॾींदो हिननि खे? 25-30 मीटर ते लॻल आहे। हू त चवनि था त जेको कुंडियन जो जेको तव्हां जेको आहे माना कुंडियन जो ज़िमो खणो। हाणे कुंडियन जो ज़िमो असां किथां खणंदासीं? जेके लाज़मी हणनि था त विच मां वरी पैसा पोइ उगाड़ी कनि था उन्हनि कुंडियन वारनि खां। अहिड़ी तरह माना ब्लैकमेलिंग